आज अपन नानी गाँव ले आवत रहेंव, त रस्ता में एक झन महाराज संघर गे। तो मैं केहेंव, "चल भाई, महाराज आदमी, रुक के पाँव पर लेथंव, आशीर्वाद ले लेथंव," अइसे कहिके। अब साइकिल ल रोकेंव अउ तीर में गेंव। मैं केहेंव, "पाँव परत हंव महाराज।" त वो कथे, "अच्छा, पाँव पर रथस बेटा, मैं तो सांखरा रथंव," अइसे कथे। मोला समझ नइ आइस भाई। मैं फेर केहेंव, "पाँव परत हंव महाराज," अइसे कहिके। फेर उसने कथे, "अच्छा, पाँव पर रथस बेटा, मैं तो सांखरा रथंव," अइसे कथे। मोला समझ नइ आइस। तब अब वो रहय भाई थोड़ा से, मतलब, पातर कान के, कम सुनने वाला, मोला का पता। मैं केहेंव, "ले महाराज, पाँव परत हंव गा, आशीर्वाद देव," अइसे कहिके। त बोलथे, "अरे, आज के बाद नइ देंव कथस?" मैं केहेंव, "नहीं महाराज, आज के बाद नइ देंव, नइ कहंव गा, पाँव परत हंव, आशीर्वाद देव," अइसे कहिके। त फेर उसने कथे, मैं केहेंव, "ले महाराज, मैं जावत हंव," अइसे केहेंव। त बोलथे, "आवत हस? त तें तो आ गेस गा, अउ के घांव आबे?" अइसे कथे। मैं केहेंव, "महाराज, तोर अइसी के तइसी।" बोलथे, "जा बेटा, तोर सबो मनोकामना पूर्ण हो जाही।" No, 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 no. यार।